जोहार छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, एक अभी बहुत बड़े न्यूज़ निकल के आथे कि 72 घंटा के अंतर्गत हमर अमित बघेल भैया ऊपर बड़े कार्यवाही होने वाला है। संगवारी हो, मैं आप मन ला पूछना चाहत हूँ, खनिज संपत्ति से भरे हमर छत्तीसगढ़ ला जब अलग करिस हे एमपी से, तब अलग काबर करिस हे? यही ना कि हमर छत्तीसगढ़ के लोगन मन ला ओकर उचित अधिकार मिल सके, है ना? आप मन कोई भी आर्टिकल, आर्टिफिशियल इंटेलिजेंस, कोई भी पूछो कि काबर अलग राज्य बने हे, यही बताही कि यहाँ के लोगन मन ला, जो मूल निवासी ते मन ला प्रायोरिटी दे सके करके। और यही चीज बर तो संगवारी हो, जोहार पार्टी ह शुरू से आवाज उठात हे कि छत्तीसगढ़िया मन ला मूल अधिकार मिल सके करके। और न संगवारी हो, जो पार्टी हमर हित बर खड़े हो सकथे, ओकर हित बर हम मन खड़े हो सकथन। त संगवारी हो, जतना हमर छत्तीसगढ़ में इन्फ्लुएंसर भाई बहिनी मन भी है, ओकर मन ऊपर भी बोलना चाहूँ कि कई झन है भाई, कुछ कुछ झन है कि सट्टा वट्टा प्रमोशन करना बंद करो, रियल मुद्दा में अब आवाज उठाओ। कुछ कुछ क्रिएटर मन बर हरे ये सब ह, अउ बाकी सब बर हरे कि आवाज उठाए बर सामने आओ। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।